जय सज़दानंद आयो लाल सभई चो झूलेलाल। हेलो दोस्तों, मां आहियां सुनीता कोतवानी ऐं स्वागत आहे तव्हां सभिनि जो तव्हांजे पंहिंजे सिंधी चैनल कुतवानीस किचन सिंधीअ में। त अॼु जी रेसिपी अचो त स्टार्ट कयूं, मगर रेसिपी स्टार्ट करण खां पहले जे अगरि तव्हां अञा ताईं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कोन कयो अथव त प्लीज़ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कजो, वीडियो खे लाइक कजो ऐं पंहिंजे फ्रेंड्स एंड फैमिली सां गॾु शेयर कजो। त अचो त रेसिपी स्टार्ट कयूं। त अॼु असां ठाहींदासीं हिते थूम टमाटे वारा बीह, बिल्कुलु अलॻि स्टाइल में ऐं ॾाढा टेस्टी वारा। त थूम टमाटे वारा बीह ठाहिण लाइ मां हिते बीह खया आहिनि ऐं हाणे हिन बीहनि खे जेको आहे न तव्हांखे छिलणो आहे, मगर छिलड़ीअ सां न बल्कि छुरीअ सां, चाकूअ सां छिलण सां जेका आहे न सफ़ा सन्ही छिल हिनजी जेका आहे न निकिरंदी आहे ऐं छिलड़ीअ सां थोरी सी मोटी छिल जेका आहे न हिन निकिरी वेंदी आहे। त उन खां पोइ जेको आहे न बीहनि में ओतिरो सवादु न ईंदो आहे। त जॾहिं बि तव्हां बीह छिलो तव्हां कोशिशि कयो कि बीहनि खे तव्हां छुरीअ सां ई छिलो, छिलड़ीअ जो इस्तेमालु न कयो। त हिन प्रकार सां बीहनि खे मां छिलड़ीअ सां न छिली करे चाकूअ सां छिलियो ऐं हाणे हिननि खे जेको आहे न असां साफ़ पाणी में धोई करे ऐं उन खां पोइ कटंदासीं। त हिते मां सभिनि बीहनि खे हिन प्रकार सां छिले करे धोई करे रेडी करे वरितो ऐं हाणे तव्हां हिनखे हिन प्रकार सां जेका आहे न कटे वठो। वधीक मोटो बि न करिणो आहे ऐं सफ़ा हिकदमि सन्हा बि न, थोरा मीडियम सां हिन प्रकार सां तव्हां कटे रेडी कयो। ऐं जेकर तव्हांजे बीहनि में थोरी घणी मिटी आहे त गरम पाणी में लूणु विझी 15 मिंट हुन में पिसाए रखो ऐं हुन खां पोइ सुठे सां धोई वठो। त मुंहिंजा जेके बीह आहिनि हिते सुठा साफ़ु सुथरा आहिनि त मां हिनखे डायरेक्ट यूज़ थी कयां। त मां हिनखे कुकर में विधमि ऐं हाणे हिन में जेको आहे न 2 कोप पाणी विझी ऐं हिनखे जेको आहे न असां 4-6 सीटियूं ॾियारंदासीं। मुंहिंजा जेके हिते बीह आहिनि हे 4 सीटियुनि में ई सुठा ॻरी विया। जे अगरि तव्हांजे बीहनि में लॻेव थो कि तव्हांखे वधीक टाइम ॾियणो आहे त तव्हां हिनखे 6 खां 8 सीटियूं बि ॾियारे था सघो। त हाणे कुकर खे तव्हां रखो गैस ते ऐं हिनखे ॾियारो 4-6 सीटियूं। ऐं हाणे मां हिते ठाहींदमि टमाटनि जी पेस्ट। त मां हिते 4 टमाटा खया आहिनि ऐं टमाटनि खे जेको आहे न रफली कटे करे तव्हां मिक्सर जे जार में विझो। ऐं हाणे मां हिन में विझंदमि 2 सावा मिर्च तव्हां पंहिंजे हिसाब सां घटि वधि करे था सघो। ऐं हाणे मां हिन में विझंदमि थोरो सो अदरक। ऐं हाणे अदरक टमाटे ऐं मिर्च जी असां ठाहींदासीं पेस्ट। त हिते टमाटे जी पेस्ट बि जेका आहे तयारु थी चुकी आहे ऐं बीह बि उबरी करे रेडी थी विया आहिनि। त हाणे कंहिं बि तईअ में पैन में तव्हां विझो 2 केवी खनि तेल। डोंट वरी, असां पूरो तेल यूज़ न कंदासीं। पहले हिन तेल में असां जेको आहे न हिन बीहनि खे थोरो सो तरे करे कढंदासीं। तरे करे जॾहिं असां बीहनि खे कढंदा आहियूं ऐं उन खां पोइ हिन जी भाॼी ठाहींदा आहियूं न त भाॼी में ॾाढो ई सुठो सवादु ईंदो आहे। बीहनि खे वधीक न तव्हां थोरो सो हिन प्रकार सां ॾिसो, थोरी सी गोल्डन सी कोटिंग अची वञे बीहनि जे मथां ऐं तव्हां जेको आहे न बीहनि खे तईअ मां कढी वठो। बसि वधीक असांखे बिल्कुलु हिनखे ॻाढ़ो न करिणो आहे, बिल्कुलु हल्की सी सुनहरी सी जेका आहे न हिन जे मथां कोटिंग अची वञे। उन खां पोइ बीह खे तव्हां तईअ मां कढी वठो। ऐं हाणे जेको हे तेल आहे न, इहो पूरो तेल बि असां हिन भाॼीअ में इस्तेमालु न कंदासीं। असांखे हिते तेल जेको आहे न हिन भाॼीअ में थोरो सो हिते घटि कंदासीं, छो जो त असांखे बीह तरणा हुया त मां हिते तेल थोरो सो ज़्यादा विधियुमि। त हाणे तव्हां केवीअ सां ॾिसो, मां लॻभॻि अधु मुनी केवी हिन मां कढी कयुमि तेल। हाणे तेल में मां विधुमि 1 चमचो जीरो, 6 ॻड़ियूं थूम जी ऐं जीअं ई थूम थोरी हल्की गुलाबी थिए उन खां पोइ जेको आहे न हिन में असां विझंदासीं टमाटे, अदरक ऐं साए मिर्च वारी पेस्ट। हाणे तव्हांखे हिन टमाटे खे जेको आहे न सुठे सां सिझाइणो अथव जेसिताईं न पूरो पाणी न सुकी वञे। ॾिसो हिन स्टेज ताईं तव्हांखे जेको आहे न सुठे सां टमाटे खे पकाइणो अथव। ऐं उन खां पोइ मां विधमि हिन में 1 चमचो हैड, चमचो ॻाढ़ा मिर्च, 1 चमचो धाणा, 1 चमचो जीरे जो पाउडर ऐं लूणु स्वाद अनुसार। ऐं हिन मसालनि खे स्लो फ्लेम ते तव्हां सुठे सां थोरी देरि भुनी वठो ताकी मसालनि जी सुठी खुशबू, रंगत सभु खुली करे अचे। ऐं जीअं ई मसाला सुठा भुंजी वञनि उन खां पोइ जेके बीह असां तरे करे कढिया आहिनि अॻु में, उहे बीह असां हिन में विझंदासीं। त मसाला अञा मां जेको आहे न 1 मिंट थोरो सुठे सां पहले भुनंदमि।
उन खां पोइ ई हिन में बीह विझंदमि। त बीह ॾिसो जेके मां उॿारे करे तरे करे रखिया, उहे बीह मां हाणे हिन में ऐड कया ऐं हाणे बीह टमाटनि खे असां गॾु में सुठे सां भुनी वठंदासीं। ऐं उन खां पोइ मां हिते जेको आहे न हुन में कोप खनि पाणी विधुमि। पाणी तव्हां पंहिंजे हिसाब सां थोरो घणो घटि वधि करे था सघो, जेतिरी तव्हांखे भाॼी सुकी खपे या गीली खपे तव्हां उन हिसाब सां। ऐं उन खां पोइ ढके करे हिनखे जेको आहे न स्लो फ्लेम ते थोरी देरि सिझाए वठोसि। त थोरी देरि खां पोइ असां हिनखे जेको आहे न ढकु कढी करे ॾिसूं था ऐं सुठी सिझी वई आहे। हिन में मां विधुमि हाणे अधु चमिचो गरम मसालो ऐं थोरा सावा धाणा। गरम मसाले जी ॾाढी सुठी खुशबू ईंदी आहे हिन भाॼीअ में ऐं ॾाढो ई सुठो सवादु ईंदो आहे। त फ्रेंड्स, तयारु आहे असांजी थूम टमाटे वारी भाॼी। ऐं बीहनि खे हिन महिल चेक था कयूं त ॾिसो बीह ॾाढा सुठे सां जेके आहिनि न ॻरी विया आहिनि। त अचो त इहा भाॼी सर्व कयूं। त फ्रेंड्स, कीअं लॻियो तव्हांखे मुंहिंजी अॼु जी रेसिपी ॿुधाइजो। ऐं जे अगरि तव्हां मुंहिंजे चैनल ते पहिरियों दफ़ो आया आहियो त मुंहिंजे चैनल खे प्लीज़ सब्सक्राइब ज़रूरु कजो, वीडियो खे लाइक कजो ऐं तव्हांजे फ्रेंड्स फैमिली ऐं रिश्तेदारनि सां शेयर कजो। त जल्दी मिलूं था हिकु नए वीडियो सां। तेसिताईं जय सच्चिदानंद, जय झूलेलाल।